दरखा मंडम में हाला तकिंद मंडम वो मंडम मेरा तो मेरा थरा को सिर खना थरा गिरा मंडम दरखा तरसा कमाई चका मंडम मंडम ओ मंडम दरखा मंडम सुहना थरा ना सच कुशा ओ मई ठोक सदा अजबारा मोहम्मद बख्शे गबोर खुशी व्यापी
इसे यहाँ पे लाओ। नहीं नहीं थोड़ा तो नहीं, बिल्कुल भी नहीं। थोड़ा। तुम आओ तो आप- इससे नहीं आना। थोड़ा मेरा सुनिए नहीं, थोड़ा इसे यहाँ से इससे ले तुम- जाओ। ये मर जाएगा इसको छोड़ दो। तुम्हें आना है तो इसे ले जाओ। नहीं इसको छोड़ दो, थोड़ा डॉक्टर बली बली ते दौड़ दो खने पूछते हैं डॉक्टर साबिर, ये कहीं पागल तो नहीं है जो ऐसे कर रहा है? मैडम ये पागल नहीं, ये आपका दीवाना है। वो डॉक्टर तो समझा नहीं मंडा बापू में मेरा गाना है वजार आसे दा वजार शोषा मेरा तुम शहर समझा मना को सिर खन ये कह रहे मैं खुद को जला दूंगा, आग लगा दूंगा, मेरे से शादी कर ले। ये आपसे शादी करना चाहता है। शादी तो मेरे लिए बहुत बड़ा मसला है। तुम बताओ मैं क्या कर सकती हूँ? डॉक्टर मेरा हमसिया समझाएं डॉक्टर। ये गांव के जो लोग हैं ना दिल के सादे और सच्चे होते हैं। डॉक्टर ये पुलिस में हद हद बोर था इनको दवा जान दस्त बोर थे फाल असल हमने को खुद इच्छा किया मत टोपी हवन हो सकता है कल कोई बाहर जाके खुदकुशी कर ले या कुछ कर ले। आप इसके लिए कुछ तो सोचें। साबिर, आप हमारे मौसी ने, फिर भी आप बताएं मैं इसके लिए क्या कर सकती हूँ? डॉक्टर थरड्रोही मुर्शिद है हमसे देखिए ना पूरा सारा दीवाना बन चुका है आपके लिए। इसमें मेरा मशवरा यही है तो आप इससे शादी करें तो बेहतर होगा। अरे हम देखो वो मंडा में रहने खंड्रोही ने कलंदर है। साबिर, इससे बोलो कि मेरी भी एक शर्त है, शादी के बाद रहेगा मेरे साथ। ठीक है, अब तो मुतमिन हो गए। मंडम रावी भी सन मुड़तो मंडम तो गितो वो डॉक्टर दस्ताना मंडम रावी भी कलंदर फकीर मोहम्मद दुआ कर तो बाबा बोतारन जो फैसलो थी वने खैर थी वने बाबा ॾाढा परेशान आहियूं। जे जिंदगी प्यारी अथई तो जल्दी बुधाए किथे आ तोरा फोन। मूंखे ख़बर हुजे हा तो को भी तोखे कोन ॿुधायां। मारणो अथई तो मार मूंखे। निशान पटजन बूटा।
केतरी परे थियो मुझे रस्ते खां अॼु मुंहिंजे अखियुनि में तोखे सिर्फ़ रत नज़र ईंदी। तू मूंखे हमेशा ग़लति सम्झियो आहे। बिलावल मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। नादर ऐं मूमल बेकसूर आहिनि। इहे सभु कम बाबा जा थी। छा थी चई राणी? चाकर खान अहिड़ी ज़लील हरकत नथो करे सघे। तोखे कुझु ख़बर न आहे बिलावल। तुंहिंजे माउ ऐं पीउ जो कातिल मुंहिंजो बाबा ई आहे। जे यकीन नथो अचे त मूंसां हली ॾिस। तो रल मेहमाननि जी ख़िदमत कई थी या न? ओ बिस्मिल्लाह, मेहमाननि जी सुठी ख़ातिरदारी थी आहे, पर अञा उहा कोन थी अथनि। इहो नेक कम मूंखे पंहिंजे हथनि सां करणो पवंदो। छाला कंदा बाबा नहीं सब कुछ छा पोजीशन आ? पोजीशन ये आहे तो बनिन जो भाण खत्म थियो। अच्छा तो मेहरबानी करे वठी दियो तो डाडो सुठो थी। थींदो मसलो थींदो दिलजाई करदा। हां बाबा देर न ये छा है पुट? होश में तो है? पंहिंजे सरदार सां हेड़ा मजाक कबा? मजाक त तो कई आहे असां सां। मूं समझियो कोन। अञा पुछी थो मुझे मां पी जा कातिल उथी पंहिंजे मौत जो नज़ारो ॾिस। उथ बाबा भले बाबा
सोराब खान ॾिस पंहिंजी मौत जो नज़ारो। अॼु हीअ धरती तुंहिंजी रत सां लाल लाल थींदी। असां बि हथनि में फटाका कोन खणी आया आहियूं। तोखे गोलीअ जो जवाब गोलीअ सां ई मिलंदो। मुर्शिद साईं, तव्हां उन माण्हू खे बचायो था जेको मुंहिंजे भाउ ऐं भाॼाईअ जो कातिल आहे। फुलियल आहीं दरिया ख़ान, फुलियल आहीं। असुल ॻाल्हि जी त तोखे ख़बर ई नाहे। असुल ॻाल्हि? हाँ दरिया ख़ान, उन राज़ तां मूंखे अॼु परतो खणणो पवंदो। उहो ॾींहुं मूंखे चङी तरह यादि आहे, जंहिं ॾींहुं मूं मुर्शिद साईं, जॾहिं तव्हांखे सभु ख़बर हुई पोइ तव्हां चुप छो रहियो? मां चुप छो रहियुसि सिर्फ़ हिन जे करे जो तव्हांखे सरदारीअ जा मोहर लॻल हुया। हिन जे करे हिन फ़क़ीर खे पंहिंजी ज़बान सिबणी पई। मुर्शिद साईं, मां खे बिलावल खां बचा। मुर्शिद साईं, मुझे पी मां जा कातिल जीअं नमरूद खे ख़त्म करणो पियो, मच्छर खे नाज़ुल करणो पियो, जीअं फिरौन खे ख़त्म करणो पियो, दरियाए नील खे हुकुम ॾिनो वियो। मां तोखे हुकुम थो ॾियां बिलावल, हिन खे ख़ुदा जो रज़ा समझी हिन वेशी ज़ालिम खे ख़त्म करे छॾ। जीअं हिन लतीफ़ साईं जे नगरीअ में ॿियो चाकर खान ज़ालिम पैदा ई न थिए, पैदा ई न थिए। चाकर खान, तू केड़ो न बदनसीब आहीं जो तोखां मुर्शिद भी मुंह मोड़ियो आहे। अरे इहा ही तुंहिंजी हैसियत जो बुरी खाक थी वई। अखियूं पटे ॾिस, मोहब्बत अॼु भी ज़िंदा आहे ऐं क़यामत ताईं ज़िंदा रहंदी। बिलावल, मुझे माफ कर। तोखे माफ कया? चाकर खान, तुझी माफी जा सब दरवाजा बंद थी चुका है। नहीं दो तो आने कार्य सब मुझे अंडर में आयो। जे मुझे दहशत न रहो वो तुझे एक तारे जो सुरन के मुझे मारो कोई न रहंदो। बिलावल, ये छा कई बिलावल? बिलावल ये छा कई यार? मुमल, तो हमेशा मुखा नफरत कई न, पर मुझे जिंदगी जो हर एक पल तुझे प्यार में गुजरियो। मुमल तो सच चयो त मां प्यार जो फलसफो छा जाना। बाकी मां जानवर आया, जानवर। मूं तो हमेशा अरदाई कई थी सकी तो मुझे माफ कर छॾ। न बिलावल, और गाली न कर। मुझे हथ दो। बिलावल,
बिलाल तो ही छा के यार तो ही छा के रात सुबहान जागी जिन याद कयो उन जो अब्दुल लतीफ चवे मिट्टी न थो मार तोड़े किरोड़े कन सलाम अॻियां अची उन जे अल्लाह अल्लाह हक लतीफ मुर्शिद साईं तव्हांजी दुआ से अल्लाह साईं असां ॿिन्हिनि खे मिलायो चङो थियो पुट जो तूं अची वियो मां बि तोखे तोहफ़ो ॾियणु चाहियां थो बाबा ये थी मुर्शिद साईं जो पैगाम अल्लाह अल्लाह हक लतीफ अल्लाह अल्लाह